presented by Ronak Music World. जिंदाबाद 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 छाप जिंदाबाद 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 आपका नेता कैसा हो जैसा हो असो के चुनाव में जानी तुला जाई हा वोट देवे भैया संगे तू चले जाई हा असो के चुनाव में जानी तुला जाई हा वोट देवे भैया संगे तू चले जाई हा याद रहे अपने निशाना में भौजी बटन दबाई हला के नवे भौजी बटन दबाई हला के नवे देखना भाजी ओने दे तारी। अरे भौजी काहे न देता लटेनो पे फोटो देना तो भौजी बटन दबाई हला के नवे आपका नेता कैसा हो जैसा हो गली गली में शोर है लंदन छाप जिंदाबाद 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 भैया तेजस्वी के सीएम बनई हा सास ससुर जी से बतिया बताई हा भैया तेजस्वी के सीएम बनई हा सास ससुर जी से बतिया बताई हा डटल रहिया अपने बचनवे भौजी बटन दबाई हला के नवे भौजी बटन दबाई हला के नवे आपका नेता कैसा हो जैसा हो गली गली में शोर है लंदन छाप जिंदाबाद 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 पूरा बिहार में भइल बाटे शोर हो लालू चाचा नेता बारे सबसे बिजोड़ हो पूरा बिहार में भइल बाटे शोर हो लालू चाचा नेता बारे सबसे बिजोड़ पैह नाही तू केहू के कहना में फौजी बटन दबाई हला के नवे भौजी बटन दबाई हला के नवे भौजी Mixed by Rebel Studio Aloni Garkha.